यहाँ पे ये हरे ड्रैगन फ्रूट और हमर कवर्धा में आती हो। ये जो दादा हरे 2 किलो लेके जात हरे, तो देख सकते हो आप मन घर में कतेक सदस्य होथो? हम 18 सदस्य होथन। के झन? 18 झन। अरे ददा रे, दे। कतेकन ले हस बाबा? 2 किलो। 2 किलो? हाँ। अउ खा के देखे हस? हाँ। कैसे लगिस? अच्छा लगिस। सब चीज रहिथे। सब चीज। हाँ। हाँ, हाँ। पहली बार ले हव कि अउ खा चुके हो? कई बार खा चुके हैं ना। हाँ। कम से कम मार्केट में 3-4 साल हो गया हवा। अच्छा। जापान तरफ से ज्यादा होथे। अच्छा। थाईलैंड, जापान है, ये तरफ ज्यादा होथे। हाँ। लेकिन अब एकर खेती होय धर ले हे। होय धर ले। छत्तीसगढ़ में भी। जी। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ कवर्धा के नवीन बाजार और यहाँ पे मैं बहुत ही खास और जबरदस्त फॉरेनर फल दिखाने वाला हूँ संगवारी हो। जेन फॉरेन में मिलत रहिसे, वो आज अपन कवर्धा के नवीन बाजार में आ चुके हरे। और वो का हरे, ओला मैं तो आप मन ला वीडियो में ही दिखाऊँ संगवारी हो, तो बने रहना। वैसे भी आप मन ला तो मोर थंबनेल और टाइटल देख के पता ही चल जाही। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन। ये देख सकते हो, ये हरे हमर कवर्धा के नवीन बाजार। ए तरफ जाथे संगवारी हो रायपुर रोड, और ए तरफ ले जाथे, देख सकते हो, गुरु नानक गेट, और ए तरफ ले जाथे संगवारी हो नवीन बाजार के अंदर। तो यही पास आप मन ला वो फल ला मैं दिखाहूँ संगवारी हो, तो बने रहू। चलो फिर दिखाथों मैं यहाँ। तो संगवारी हो, ये हरे हमर कवर्धा के नवीन बाजार, जैसे कि आप मन देख सकते हो। और ये देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं आज फिर से नवीन बाजार में। यहाँ पे ये हरे नवीन बाजार और भीड़ भी बने हुए हैं संगवारी हो, आप मन देख सकते हो। आप मन ला आज मैं बहुत ही खास और बहुत ही जबरदस्त फल दिखाने वाला हूँ। आज हमर नवीन बाजार यानी हमर कवर्धा के बाजार में पहली बार आए हरे संगवारी हो वो फल ह, यानी साल में पहली बार देखे हरव, तो मैं आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ, तो बने रहू। और ये देख सकते हो, बहुत ही बढ़िया हमारी ये कवर्धा के नवीन मार्केट हरे। तो देख सकते हो, ये तरफ पूरा मार्केट जाए के रास्ता है संगवारी, तो यही पास लगथे पूरा फल के दुकान। तो अभी आप मन ला हमन दिखाबो वो का फल हरे, तो बने रहू आप मन हमर वीडियो में। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, यही हरे ड्रैगन फ्रूट, जोन अभी हमर कवर्धा में फर्स्ट टाइम आए हरे। यहाँ पे देख सकते हो, और यहाँ पे ये दादा मन ले भी हरे, ये देख सकते हो आप मन। ये दे, कतेकन ले हस बाबा? 2 किलो। 2 किलो? हाँ। अउ खा के देखे हस? हाँ। कैसे लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये देखो ग्राहक भी बने हुए हैं मेरन और ले भी हरे। तो देख सकते हो हमर छत्तीसगढ़िया मन ला भी ये सब फॉरेनर फल मिलल चालू हो गए हैं, जैसे कि हमर कवर्धा में ये देख सकते हो ड्रैगन फ्रूट है। और ये यहाँ पे देख सकते हो ऐसे दिखथे हैं गुलाबी गुलाबी, ये देखो। तो एकर किलो तो आप मन ला पता चल गिस होही, 60 रुपए किलो है, 30 के आधा किलो। यहाँ पे देख सकते हो आप मन। और ये पास देख सकते हो संगवारी हो, ऐसे दिखथे काटे के बाद बहुत ही बढ़िया और एकदम खाए के मन लग जाही आप मन जब देखहू त। जैसे कि यहाँ पे देख सकते हो भैया दिखात हरे और ये देख सकते हो ये पास लेवत भी है। ये देख सकते हो खरीदत हे भैया यहाँ पे। तो आप मन कितना खरीदत हो जी भैया, कितना लेत हो आप मन? आधा किलो। अउ खाए हो कि पहली बार है? नहीं, मैं खा चुके हूँ ना। खा डले हस? कैसे टाइप के लगथे? अच्छे लगथे। अच्छा लगथे। यानी एमा कुछ विटामिन प्रोटीन मिलथे कि नहीं? प्रोटीन है। मिलथे ना प्रोटीन, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो, एमा बहुत ही बढ़िया प्रोटीन के मात्रा रहथे और पब्लिक भी एला बहुत पसंद करथे, जैसे कि आप मन देख सकते हो ग्राहक मन। और यहाँ पे भीड़ भी बने हुए हैं, यहाँ पे देख सकते हो, ये देखो, और ये देख सकते हो और आगे लेबर। और ये देख सकते हो, धीरे धीरे करके यहाँ पे बहुत सारा ग्राहक भी बन चुके हैं। मात्र 60 रुपए में संगवारी हो ड्रैगन फ्रूट मिलत हे हमर कवर्धा के नवीन बाजार में। और यहाँ पे देख सकते हो बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं। पूरा ये नवीन मार्केट के सामने है संगवारी हो, अंदर तरफ पूरा मार्केट है, जेला तो मैं आप मन ला दिखाई चुके हरव। और यहाँ पे देख सकते हो सामने में पूरा आम है, अनार है, ये सब के ठेला लगे रहिथे। और ये तरफ भी आप मन देख सकते हो, ये तरफ रायपुर नाका है संगवारी हो, आगे में ठाकुर धर चौक, और यहाँ पे देख सकते हो आगे में गुरु नानक गेट, और यही बीच में है संगवारी हो। ये देख सकते हो हमर ये नवीन मार्केट, नवीन मार्केट की स्तंभ आप मन देख सकते हो यहाँ पे। तो यही पास हमन आप मन ला आज दिखाए बर लेके आए हैं संगवारी हो ड्रैगन फ्रूट, जैसे कि यहाँ पे मिलथे जबरदस्त है ड्रैगन फ्रूट, ये देख सकते हो आप मन। तो यहाँ पे भैया मन भी खरीदत हे, है ना भैया? तो बताना आप मन ये ड्रैगन फ्रूट कैसे लगथे? ये बहुत बढ़िया लगथे। बहुत बढ़िया लगथे। तो एमा प्रोटीन, प्रोटीन, विटामिन के कुछ मात्रा रहिथे कि नहीं? सब चीज रहिथे। सब चीज। हाँ। वगैरह सब मिलही एमा। हाँ, हाँ। पहली बार ले हव कि अउ खा चुके हो? कई बार खा चुके हैं ना। हाँ। कम से कम मार्केट में 3-4 साल हो गया हवा। अच्छा। घर नाम से। हाँ, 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 हाँ। पहली मार्केट में तरफ नहीं आते, लेकिन वो पेट्रोल पंप के पास अच्छा। हमेशा मिला दिसे। हाँ, हाँ। इधर साइज है, बड़े भी आते हैं, हाँ, हाँ, ये छोटे साइज है, छोटे साइज। बड़े भी होते हैं। बहुत बढ़िया। ये बाहरी वाले फल है, ये यहाँ के नो है। हाँ। ये ज्यादातर अपन जापान तरफ से ज्यादा होथे। अच्छा। थाईलैंड, जापान है, ये तरफ ज्यादा होथे। हाँ। लेकिन अब एकर खेती होय ल धर ले हे। होय ल धर ले। छत्तीसगढ़ में भी। जी, छत्तीसगढ़ में भी। छत्तीसगढ़ में खेती होय ल धर ले, खास करके कांकेर तरफ। कांकेर तरफ। हाँ। सिलहाटी है, अब अच्छा। लोकल होय चालू करे। हाँ। सिलहाटी है। सिलहाटी में भी आ गई। सिलहाटी के ही फल है। हाँ, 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 बहुत बढ़िया। तो यहाँ पे बहुत बढ़िया जानकारी दीस भैया जो है। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये जो फ्रूट रहिसे, फॉरेनर फ्रूट रहिसे, जैसे कि ये जापानी, थाईलैंड में मिलत रहिसे, आज हमर कवर्धा में भी आ चुका है और छत्तीसगढ़ में भी एकर खेती यानी ये फल उगाय ल चालू कर चुके हरे। तो जैसे कि आप मन देख सकते हो, अपन ये सिलहाटी, अपन ये आसपास में मिलथे संगवारी हो, और ये कांकेर बस्तर तरफ भी होथे। और ये देख सकते हो, बहुत ज्यादा यहाँ पे भीड़ है और एमा हर प्रकार के आप मन ला प्रोटीन, वसा, ये विटामिन, हर चीज मिलही संगवारी हो, जैसे कि देख सकते हो। तो बहुत ही प्यारा सा ये चीज, बहुत ही गुलाबी गुलाबी। पहली ये पेट्रोल टंकी तरफ मिलत रहिसे, आज हमर कवर्धा में नवीन बाजार में भी आ चुके हरे। और ये साइज एकर बड़े रहिथे, जैसे कि अभी ये छोटे साइज में आए हुए हैं, आप मन देख सकते हो। अभी एकर साइज थोड़ा छोटे हरे, बाकी एकर साइज थोड़ा एकर से ज्यादा बड़े रहिथे। और भैया, अभी फिलहाल आप मन बताओ, कहाँ से लेके आए हरो एला? सिलहाटी से। और देख सकते हो, ये भैया मन सिलहाटी से लेके आए हरे। तो और कब से लेके आए हो मार्केट में? अच्छा, 3 दिन। यहाँ पे 3 दिन ना? अच्छा, 3 दिन होए संगवारी हो, यहाँ पे कवर्धा में आए और इकर मन के लेके आए हरे इमन सिलहाटी से। और ये देख सकते हो, 60 रुपए किलो है ना भैया? देख सकते हो, यहाँ पे दीदी भी खरीदिस हरे, जैसे कि मैं देख सकते हो आप मन। और ये तरफ भी देख सकते हो, भैया मन भी खरीदत हरे। तो यानी कि एला बहुत ज्यादा पसंद करे जात हे अपन कवर्धा में, मार्केट में, और बहुत ही बिक्री होथे। यहाँ पे देख सकते हो, ये देख सकते हो, एकर मात्र 60 रुपए किलो। आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त प्रोटीन से भरे हुए ये फल हरे ड्रैगन फ्रूट, जेकर किलो मात्र 60 रुपए है। तो आप मन ला अगर खाना है तो यहाँ पे आना है और लेके जाना है संगवारी हो घर, और जबरदस्त अपन माई पिल्ला मिल के एला खा सकते हो। और बहुत ही जबरदस्त चीज हरे, जैसे कि ये देख सकते हो, यहाँ पे पूरा 1 किलो तौलात हे संगवारी हो, ये देख सकते हो आप मन। यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये जो दादा हरे 2 किलो लेके जात हरे। तो देख सकते हो आप मन, घर में कतेक सदस्य होथो? हम 18 सदस्य हैं। के झन? 18 झन। अरे दादा रे, 18 झन। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, 18 झन के सदस्य हरे, इमन 2 किलो लेके जात हरे एला। अउ पहली खाए हो कि फर्स्ट टाइम है? अउ खा चुके हो? कैसे लगथे टेस्ट ह? एक नंबर टेस्ट। एक नंबर लगथे। बहुत बढ़िया। कहाँ से हरो आप मन? मैं पौड़ी से हूँ, पौड़ी। पौड़ी। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये जो भैया दादा हरे, यहाँ पे पौड़ी से हरे और 2 किलो लेके जात हरे यहाँ पे, और 18 झन के सदस्य है। तो आप मन भी आके अपन पूरा फैमिली भर लेके जा सकते हो यहाँ से। बहुत ही बढ़िया सा ताजा ताजा ये ड्रैगन फ्रूट, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पास। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, यहाँ पे तो बहुत ही जबरदस्त ये फल ला खरीदी करके लेके जात हरे। तो आप मन भी आहू और मस्त लेके जाहू और पूरा फैमिली के मिल के खाहू संगवारी हो। ये फॉरेनर फल ला आज हमर छत्तीसगढ़ में भी एकर खेती, एकर फल ला उपजाए लगे हे संगवारी हो। और ये देख सकते हो, हमर कवर्धा में मात्र 3 दिन होए हे, ये नवीन मार्केट में आ चुके हरे और बढ़िया ठंडाई हरे, प्रोटीन भरे हुए हे संगवारी हो ये फल में। तो आप मन भी आके एला खा सकते हो, लेके जा सकते हो। मात्र 60 रुपए किलो हरे एकर। और ये देख सकते हो, यहाँ पे कंटिन्यू भी खरीदी होवत हे और भीड़ भी लगे रहथे। तो जैसे कि ये तरफ आप मन देख सकते हो, आप मन ला तो मैं पूरा दिखाए रहा हूँ। तो संगवारी हो, अगर आप मन ला इसने बढ़िया बढ़िया वीडियो देखना है और हमर कवर्धा में का का नया नया चीज होवत हे, का का नया नया चीज आथे हमर मार्केट में, वो सब आप मन ला देखना रही तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमर नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।